अब तो बताओ, कम से कम गढ़ा के भी लगे नहीं लिखल। तो कहना है ना, खुद से कैसे पढ़बे? अब कैसे बताऊं, आप का पाइए ना। हमारे मैया कर भी अनपढ़ गंवार का नाटक यही जगह से शुरू होता उत्सुक एक गाना गायक डांस करे के लिए है। है। देखिए किस तो प्रकार छोटा सा हम मनी मैया कर भी डांस देखब। शुरू से अंत तक। तोरे मन के और आए मन कर बेसब्री से इंतजार भी खत्म हो चले। हमर कलाकार मन मैदान में पहुंचे खाए, अखाड़ा में पहुंचे खाए। हेलो हेलो, जो मैया छोटा सा डांस अपन देखा लग, अपन कला के, अपन नृत्य के, वो मैया से निवेदन है कि निशा आयोग की ओर से के 50 रुपया का पुरस्कृत करल जाए है। आए के लिए जो मैया का नाम के मने जानत हो, जो मैया भी छोटा सा डांस करलक। कहाँ जा? का कहा था ना? कहाँ जात? अरे मोर आलू कोड़े ले बन जाए ने, सीखे में आलू कोड़े जात हो। तुम का करता? बतिया था। अच्छा, तो इनकर तो काम ना धाम, का करबा बतिया? और मोर काम है, चलो मैं आलू कोड़े ले जात हूँ, आलू कोड़े। चल ठंडा मन बैठ जाए मोरो। हाँ, डबल ठंडा है रे। हाँ। अरे बाप, आलू तो बैठ है वाह। एखन आलू नहीं बैठे, खावे जा तो गलत। अच्छा। कहाँ झुनवा थे? अरे तनी खा ले गेला कैजनी कोड़ा। भौआ, भौआ कर घर शायद यहे लल है और भौआ कर एगो चिट्ठी आ है, तो मुके वो चिट्ठी के देवे के है। तो भौआ के हवे? का चिट्ठी ना, का चिट्ठी? अब का होएला? क्या चिट्ठी है, मोर काम है कि चिट्ठी के देना है, चिट्ठी के हस्तगत कराना मोर काम है। का की चिट्ठी, का कहा? अब चिट्ठी में का लिखल है? चिट्ठी का होएल से कि जानिस ना तो? चिट्ठियों का है इके से कौन ही जानो ना। कहियो आ है चिट्ठी तो जगह? नहीं, मोर जगह तो कहियो चिट्ठियों नहीं आए, तो कहाँ से जानबो चिट्ठी का? शायद में होई सकेले सरकार धन से पैसा आए होई। हाँ, होई सकेला कोनो। से के कहें चिट्ठी होई नहीं? हाँ, ओके कहें चिट्ठी होई। अब बीबी होले देखाई होले जानब का है के। ओ। ये देखा, भौआ कर चिट्ठी जे है से देख लेवा, यह चिट्ठी आ है। तो भौआ का कोई जगह क्यों ना खाए? वो भौआ वो अपन उधर बारी बटे उन्हें आलू मन खावे जा है। तो मैं ये चिट्ठी के कितना देरी देर रहूं, एके बुलाए दवा या लिख दवा चिट्ठी के? अच्छा, घर में तो नहीं के, पर एखन बारी दान जा है। और ये चिट्ठी के उनके देवे के बड़ा जरूरी है। बहुत जरूरी है। वहाँ से क्या ये चिट्ठी में क्या संदेश भेज है, ये चिट्ठी के खोल के पढ़वा तब जानवा कि का चीज है। बिहान भेटाए रे बउआ से तो कहलक कि आलू खावे जाए खाए से, तो आलू खावे जाए होई। अच्छा ठीक है, तब के हमें बुलाए देवे जाते। बुलाए दवा, बुलाए दवा। बउआ, ए बउआ। का लगी मोर का चिट्ठी हुई ना चिट्ठी है चल तो का चिट्ठी है मोर तो का चिट्ठी कुछ चिट्ठी नहीं आवे है। हाँ भौवा चिट्ठी आए का है के बताबे नहीं करेला हमनो नहीं जानेला। अच्छा देखा तो का है के तो भौवा तोहे है के? हाँ मोहे को तो का है के तोर भाई कहीं शायद बाहरे रहे की का हमारे के तो जानकारी न है। हम इनका काम है चिट्ठी के सही आदमी के दे देना। से ले तोर भाई का चिट्ठी है मैं चिट्ठी के ले गया हूँ और चिट्ठी के तो ले ले और अपन समाचार पढ़ ले दे ले। अच्छा मैं तो पढ़ा लिखल न खो तब तो तोहे पढ़ के बता देने। चिट्ठी मैं चिट्ठियों देबो और पढ़बो करबो। पढ़ के बता देनी डकिया साहेब। नहीं उसे नहीं है पढ़ुआई लेबा तोहरे काहे कि मोके औरो चिट्ठी बांटे के इसलिए मैं जात हो तोरे ये चिट्ठी के पढ़ लेबा और समझ लेबा और देख लेबा का सुख दुख है चिट्ठी में। मोके और चिट्ठी बांटे के मैं चल लो देख लेबा चिट्ठी के और जगह भी मोके चिट्ठी बांटना है। अरे मैं जात हूँ किया पढ़िए निकलक चिट्ठी में। हम चिट्ठी में का लिखल है मैं तो अनपढ़ आदमी का पढ़ो का नहीं। अब देखे पढ़ी देखो असरा पढ़वाए पढ़ी अपन होले। अब असरा देखी आज बाजार दिन है का बाजार है कोई नहीं दिखत है। बाप रे बाप कोई नहीं दिखत है नहीं तो। अरे भगत तक ले का करिस ना आवाज ना देख ले ले बूट बुटे हिला और के करो आवाज नहीं आवेला का करबे ना कन्हू कने इस तो पहले बताओ कने ना कने कने ना हिने ना पीछे तो नहीं कने जा मार तो कम से कम तनिगन। अरे हिने ना कन्हू। अच्छा हिने सुनना तब ने। अच्छा का है जो ले ले बूट बुटा ले नहीं एगो हां मोटा सा आदमी आ रहे है झूला टंगाए के। अच्छा चिट्ठी तो रहा है कहला। हाँ तो पढ़ो नहीं जानन कोनो तो जाना थी। हाँ जाना तो नहीं जानिसला तो वह जो नासरा देखा तो देखो पढ़ो कह के क्या कहले चिट्ठी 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 का है। हां चिट्ठी का है कागज नहीं है कागज नियर है वो कहला कि नहीं डकिया। हां उगर में कुछ कुछ लिखल है। हां हां तू के केखरो से पढ़वा लेबे कहला कुकरे आसरा देखा तुम तो ई कर में का सोचे कर बात है लान में पढ़ सोचा लान तो कहां से पढ़बे ना कन्हू इने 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 देख तोर तो अपने आंख नहीं दिखल तो तोर का बात है कम से कम दे ने कम से कम धरबू छिबू तो कम से कम लिखल का है ओके। अच्छा ले देख ले इने ना इने इने अच्छा इने उल्टी पलटी तो भी नथला से निकले बैठ बैठ चल बैठ पढ़ के सुना तो का लिखल है तो डॉक्टर दे लेनी तो फिर बिड़ा दे बोले दिक्कत है है कि नहीं ना धर जल्दी सुना नहीं ना बड़ी इंतजार करो तो कहाँ लिखल है तोर भाई जब चिट्ठी है कहला समझ में नहीं आवत है। ये तो पूरा प्लेन है ना कौन नजर आते लिखे गड़बड़ी में नहीं लागत है इधर में कैसे लिखल है देखिए भाई लागत है ना इके कैसे पढ़ू ना अब तो ही बताओ कम से कम गढ़ा डिब्बा भी लगे नहीं लिखल तो कहना है ना खुद से कैसे पढ़बे अब कैसे बताऊं आप का पढ़िए ना फिर भी मैं पढ़ लो। अच्छा चल ऐसे करो नहीं कन्हू। हाँ आज तो के चिट्ठी के पढ़ोइए का भी छोड़ा आज का दिन के आज मंगल है के ना। अरे आज घूमने बाजार के नहीं। हाँ तो ऐसे करो तो बाजार सबन सिमन के दे मैं बाजार जबन सिमन के देखा तो जे हम चल पीठे पीठे बैठा। अच्छा ठीक है ना पीछे पीछे सबन से तो बताबे ने सबन से मैं ओकर बाद में चिट्ठी को पढ़वा लो। अच्छा ठीक है दे दे। अच्छा ले चिट्ठी ले इने ना तो खाली दिन भर अरे भाई साहब तो बिना सामने तो रहा हूं फिर भी नहीं डर लम हो गए मुझे बड़ी टेंशन लगे और तो चल भाई साकी कर। चल चल बैठ बैठ तब ये कने जाबे ये तो अरे। तो बैठ चला करो अना उधर है ना है ना देख है ना देख ओने देख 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 मुने आवत है बाल में कन्हू कोई दिखते नहीं कन तो तो एगो कैसे देखा था ना देख दिल और तो कैसे दिखिला का जनावत है का की दिक्कत है कने का जनावत है ना लगे नहीं अच्छा शायद गलती होला भाई एकर बढ़िया से देखबे ना। अरे उन्हें को आवाज देखते नहीं नहीं अपन ही बनाई जो अरे कहाँ ना कहाँ दिखते नहीं करते कोई। कागज कलम कर कीमत नहीं जान ले। कागज कलम कर कीमत नहीं जान लो। मिट्टी से बस रिश्ता निभा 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 लो। जय धर्मेंद्र। हमें ये जे नाटक देखा ली चाहे बीच में रख ली तो आयो बाबा हमिन आदिवासी मन पिए खाए में उलझल रहें और बाल बच्चा के स्कूल शिक्षा की ओर बहुत कम ध्यान देवें। अगर हमिन कर बाल बच्चा शिक्षित नहीं रही तो एक नाटक कर माध्यम से बता देखाल गेलन कि एक चिट्ठी पढ़े के लिए भी रुपया कर आवश्यकता पड़े। आयो बाबा से ले हमिन कर भविष्य के सवराय बनाए के लिए बाल बच्चा छुआ पुता मन के पढ़ाना बहुत जरूरी है और शिक्षा कर जगत में लाना बहुत जरूरी है। अनपढ़ के लिए एखन कुछ न के हर जगह गुमराह ठोकर सब ठोकर रास्ता बाट हर जगह में ठोकर। तो इसलिए आयो बाबा हम इनका धर्म समाज कर आदमी मन से विनती अनुरोध और जे भी ये आवाज के सुनत हैं चाहे नाटक के देख लें सेवन सुनबे समझबे और पढ़ाई क्या चीज है से के जानबे। जय धर्मे जय धर्मे जय धर्मे। तो भाई लोग ये हमारे चैनल यूट्यूब चैनल में सुमन राम छूटेगा तो आप लोग देख सकते हैं। आज का वीडियो इतना है, बाय बाय। जिंदगी नाटक देखा ली चाहे बीच में रख ली। तो आयो बाबा, हमिन आदिवासी मन पिए खाए में उलझल रहे और बाल बच्चा के स्कूल शिक्षा की ओर बहुत कम ध्यान देवें। अगर हमिन कर बाल बच्चा शिक्षित नहीं रही तो एक नाटक कर माध्यम से बता देखाल गेल कि एक चिट्ठी पढ़े के लिए भी रुपया कर आवश्यकता पड़े। आयो बाबा, से ले हमिन कर भविष्य के सवराय बनाए के लिए बाल बच्चा छुआ पुता मन के पढ़ाना बहुत जरूरी है और शिक्षा कर जगत में लाना बहुत जरूरी है। अनपढ़ के लिए एखन कुछ न के, हर जगह गुमराह, ठोकर, सब ठोकर, रास्ता बाट हर जगह में ठोकर। तो इसलिए आयो बाबा, हम इनका धर्म समाज कर आदमी मन से विनती अनुरोध और जे भी ये आवाज के सुनत हैं चाहे नाटक के देख लें, सेमन सुनबे, समझबे और पढ़ाई क्या चीज है से के जानबे। जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे। तो भाई लोग, ये हमारे channel YouTube channel है सुमन राम छुटेगा, तो आप लोग देख सकते हैं। आज का वीडियो इतना है, बाय बाय।